बलौदाबाजार म निर्वाचन आयोग के व्यय पर्यवेक्षक ह मैदानी अमला के अधिकारी मन संग करिन हावे बैठका। अउ किहिन कि प्रत्याशी अउ पार्टी के प्रचार के खर्चा के जानकारी हर दिन जिला निर्वाचन अधिकारी के कार्यालय म जरूर जमा करना हे। भारत निर्वाचन आयोग के लोकसभा चुनाव बर नियुक्त सामान्य व्यय प्रेक्षक रणविजय कुमार ह आज बलौदाबाजार में अधीनस्थ अधिकारी मन के साथ में बैठक लेकर के ओमन ला निष्पक्ष, पारदर्शी और कुशल चुनाव संचालन के बारे में जानकारी दीन। ए मौका म प्रेक्षक रणविजय कुमार ह अधिकारी मन से किहिन कि चुनाव एक बड़े महत्वपूर्ण काम समझे जाथे, काबर कि भारत लोकतांत्रिक देश हवे। इहाँ हर व्यक्ति ला निर्वाचन के प्रक्रिया में भाग लेना ओखर काम के हिस्सा हे। एखर सेती चुनाव निष्पक्ष ढंग से संपन्न होना जरूरी हे। उनकर कहना रहिसे कि हर प्रत्याशी के जितना भी खर्च के निर्धारित सीमा हे, ओखर लगातार निगरानी करे जाए। हर दिन के खर्च के जानकारी ला अपन एक रजिस्टर में दर्ज करे जाए अउ ओखर जानकारी जिला निर्वाचन अधिकारी ला हर दिन नियमित रूप से भेजे जाए, तभी ये प्रक्रिया निष्पक्ष ढंग से संपन्न हो पाही। उनकर कहना रहिसे कि राजनीतिक दल मन के जो भी खर्चा होवत हे या प्रत्याशी मन के जोन भी खर्चा होवत हे, ओखर पूरा जानकारी अनिवार्य रूप से रखना, ओखर पालन करना व्यय प्रेक्षक मन के जिम्मेदारी हवय। ये बैठक म बलौदाबाजार के संगे संग भाटापारा, सिमगा और दूसर अलग-अलग क्षेत्र के भी अधिकारी मन मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।